अबे भैया हो, लानो ना बे मोर बर भात, साले मैं काला खाहूं बे? लानत हों बे चिंगरी, लानत हों, रुक। ए दे बे चिंगरी, ले धर। साले भैया समारू, आ गे हस ते रख ना बे, धर के खड़े हस। तबे भैया साले, हमन एकर मुंह मन ला देखबे तबे खड़े होके। का रे साले तहूं हा। चलो दीदी हो, खाए चालू करो, वो टूरा चल दिस अब। हाँ रे भाई चिंगरी। कइसे नोनी हो, बने बने खाना खात नहीं हो? हाँ गा बड़े बाबू, बने बने खात हन। त नोनी हो, तुमन ला पानी वानी नहीं दिहे हो, एको ठीक गिलास विलास में कोई ला? ओ बाबू, ओ पार पीहूं किहिसे, ओ पार हाथ वाथ धोहूं किहिस, तेकर सेती नहीं दिस गा। त बेटी हो, ए टूरा मन का साग दे हे बेटी तुमन ला? ओ कुकरी साग तो हरे गा, कुकरी साग तो हरे। साले चिंगरी, नवरात्रि में भी कुकरी के नाम लेथस बे, कोन लाही बे कुकरी साग तोर बर? तोर बेटी लानिस गा मंटोरा हा, कुकरी साग हमर मन बर। हाव बेटी मंटोरा, तिही लानिस वो? नहीं बाबू, नहीं गा, मैं नहीं लाने हूँ, ये चुंगरी तोला उल्लू बनात हे। ए दीदी, तोर बाबू पहले उल्लू हे, त काला उल्लू बनाहूँ मैं हा? रुक रे साले रुक, तें बहिरी त आबे, बहिरी डान बताहूँ ना तोर मजा। तैं देख बहिरी में बैठन का गा, अउ तें पकड़हूँ कहथस मोला, मोला पकड़बे त मैं भगा जाहूँ जा, सुई लंबा। कहाँ जे भागबे रे बेटा चिंगरी, तोर भाई ल कहूँ ना बताहूँ ना रे साले, घर में जाके दिही तोला बत्ती तहन। ले गा बाबू, जान का गा, ए खा डरेन हमन हा। अरे बेटी, अब्बड़ जल्दी खा डरे वो। त गा बाबू, ले जाव त बेटी हो। कइसे रे साले, तें नहीं जास का बे? नहीं जावंव गा मैं हा, मोला जान नहीं भात हे। काबर जान नहीं भात बे साले, रात भर इही का बैठबे का बे? तें उठ ना बे चिंगरी, काबर बैठे हस बे? अबे उठे नहीं भात हे ना बे भैया, के हाँ बोलों बे तुमन ला? त साले इही करा बोरिया बिस्तर लावंव का बे, सुतबे आज तें हा इही करा। अबे भैया जला बे। ले उठ जाओ बे, बताओ बे अब का होगे, काबर उठा ल कहत रहो मोला? अबे चिंगरी, त तें हा काबर नहीं उठों कहत रहे बे? कहीं नहीं बे भैया, ओ मोर पेट पिरात रहिस बे। त बहिर जाबे का रे भाई तें हा? चुप बे भैया, नहीं तो साले मोर बेइज्जती करथस बे। देख साले, ओ समारू अउ डोकरा हंसत हे। त तें तो कहत रहे का रे भाई, तोर पेट पिरात हे कहिके? त बहिरेच लगना जरूरी हे का बे भैया साले? त अभी बने लगिस तबे, कुछु नहीं लगत नहीं अभी? नहीं रे, अभी बने हों बे भैया। ले जा बे चिंगरी तें घर, बाबू ल बता देबे, मैं एक कन बाद आहूं। हाँ, हाँ। त एकर व्यवस्था कइसे लगिस गा तोला? अरे बेटा टेंगना, का बतावंव जी, बहुत बढ़िया करे तुमन तो। त हमन ला नौकनिया भोजन कराहन त इनाम नहीं देस गा कुछु? हव गा, कुछु कहीं दे न गा, कुछु कहीं हमन ला। का होना त रे तुमन ला? तें हा अपन हिसाब से जो दे सकस गा। ले ठीक हे, त मैं जात अभी, तुमन आ जहू तहन बाद में हमर घर। हव, हव, ले आबो। त होगे रे भाई समारू टेंगना, तुंहर नौकनिया भोजन जी। हवे कोटारन, होगे बे। त रे भाई, नौकनिया भोजन में के झन कनिया रहिस जी, नौकनिया ते 10 कनिया? ए भाई कोटारन, त नौकनिया कथे त नौ झन ही नहीं यार, 10 झन काबर रही? का पता रे भाई टेंगना, वो नौ के जगह 10 झन आगे रहिस होही, अउ एक झन उपरा खाइस होही त। नहीं बे कोटारन, अइसे नहीं होय बे, अइसे नहीं हो सके, हमन खुद गिने हन त। तुमन कहाँ चल दे रहे हो त जी? हमन तो तुमन भुला गे रहेन ना। हमन घर में नहीं रहे भाई टेंगना, नहीं त आ जातेन यार। त कहाँ मुड़ा रहे हो तबे तुमन ह साले हो? इहाँ हमन ह नौकनिया भोजन खवाबो के देखत रहेन तुमन ला। हव बे टेंगना, ये समारू सही कहत बे। तय करवा, त समारू काबर झूठ बोलही? त तुही मन तो कहत रहो का रे भाई कि नौकनिया भोजन टूरी मन ला खवाबो कहिके, त हमन ला काबर देखत रहो त जी? अबे कोटारन, तुम्हारे मम्मी पापा लोग नहीं बताते क्या बे कि बंदे लोगों को कॉल कर दे और सामान लेके पहुंच, फिर वहां दाल भात परोसने लगेगा करके? नहीं रे भाई समारू, नहीं बताते यार, इसीलिए तो नहीं आए थे भाई।